लेवा संगी हो, शुरू होगे आप मन के मनपसंद छत्तीसगढ़ी लोकगीत के फोन इन फरमाइशी कार्यक्रम, जेकर नाम हावे हेलो संगवारी। ये दारी आप मन के ये कार्यक्रम ला सकेल बटोर के लाए हावं आप मन के संगवारी रामविलास पटेल। सबो झन ला कहत हावं मया भरे राम राम, जय जोहार। तो लेवा आज के कार्यक्रम ला शुरू करी अउ गोठ करी हमर ये संगवारी ले। हेलो संगवारी। हेलो संगवारी, मैं देवरी भाटापारा से मुकेश कुमार रजक बोलत हूँ संगवारी। मुकेश कुमार रजक जी के स्वागत हे कार्यक्रम हेलो संगवारी मा। धन्यवाद संगवारी। अउ का करथा भैया आप मन? बस संगवारी, खेती किसानी काम करथंव। ये दे अभी फेर खेती किसानी काम चालू हो गे, कांटा कुटी बिने के चालू हो गे हवय। अच्छा। हाँ, काहे कि मौसम के देखते हुए तहाँ ले अकरा जोताई चलही मितान। अक्ती तिहार आइस हे तो पानी बादर भी करे झमाझम जी। हाँ, पानी बादर बढ़िया एकदम करिस हवय। कलेच्चे संगवारी हमर गांव में अच्छा मतलब पानी गिरिस हवय रात में। अच्छा। हाँ संगवारी। तो बढ़िया बात हे, अकरस जुताई करा, अकरस के जुताई के फायदा बहुत कुछ होथे। हाँ संगवारी, जो जमीन से उर्वरता क्षमता बढ़थे संगवारी, और जो कीट मकोड़ा रहिथे, वो ह गर्मी में धूप पाके मर जाथे संगवारी। हाँ, सही कहा। तो का का फसल लगाथा भैया आप मन? हमन संगवारी धान ही फसल बो पाथन संगवारी, काहे कि अब चारा का व्यवस्था नहीं है, तो संगवारी उन्हारी फसल नहीं लेवन संगवारी हमन ह। अच्छा, अच्छा। काहे कि गाय गरवा मन, हाँ, हाँ। खुल्ला चरे धर ले हवय आजकल। अच्छा। हाँ। तो आज के कार्यक्रम में का गीत सुनाबो आप मन ला? मोला संगवारी काहे कि अभी गर्मी सीजन चलत संगवारी, अउ भाजी पालक खाबे तेन अच्छा मिठाथे संगवारी, अउ बासी के साथ में मोला खुशीदास मानिकपुरी के गीत सुनना रिहिस, के भाजी संग बासी मिठाथे गीत सुनना रिहिस संगवारी। अच्छा, खुशीदास के स्वर म सुनना हे। हाँ। चला भाई, आप मन ला सुनात हन आप मन के पसंद के सुघर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद संगवारी। ये चना संग कुंदरू मीठाथे रे। चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी। खेड़हा बिचारी जनम के हे ठगड़ी। खेड़हा बिचारी जनम के हे ठगड़ी। ये खेड़हा बिचारी जनम के हे ठगड़ी। खेड़हा बिचारी जनम के हे ठगड़ी। ये मही संग गजब सुहाथे रे। चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी। जिमी कांदा के संगी जड़ मा हे बांदा। जिमी कांदा के संगी जड़ मा हे बांदा। ये जिमी कांदा के संगी जड़ मा हे बांदा। जिमी कांदा के संगी जड़ मा हे बांदा। ये मही बिना मुँह खजुवाथे रे। चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी। मन हावय राजी त खाले कांदा भाजी। आई मन हावय राजी त खाले कांदा भाजी। ये मन हावय राजी त खाले कांदा भाजी। मन हावय राजी त खाले कांदा भाजी। ये बोइर संग गजब मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी। भाजी तीन पनिया जी हवय चुन चुनिया। आई भाजी तीन पनिया जी हवय चुन चुनिया। ये भाजी तीन पनिया जी हवय चुन चुनिया। भाजी तीन पनिया जी हवय चुन चुनिया। ये दार संग गजब मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी मीठाथे रे, चेच भाजी म बासी। ये चना संग कुंदरू मीठाथे रे, चेच भाजी म बासी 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 मीठाथे रे, चेच भाजी म बासी। हेलो संगवारी। राम राम संगवारी। राम राम, जय जोहार संगवारी। बतावा, कोन बोलत हा, कहाँ ले बोलत हा? रोशन देवांगन बोलत हँव मितान। बहुत बहुत स्वागत हे, अभिनंदन हे कार्यक्रम हेलो संगवारी म। धन्यवाद मितान, धन्यवाद। अउ बतावा, हाल चाल कैसे हावे? भाई के हाल चाल बढ़िया हे। अच्छा। अउ आज आकाशवाणी दर्शन होइस हे, आकाशवाणी रायगढ़ के, बने लागत हे। अच्छा, अच्छा। हाँ, अउ बाबा सत्यनारायण के दर्शन होइस हे आज आप मन के रायगढ़ शहर म। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। चला, आप मन रायगढ़ शहर म आवा, हमर केंद्र ला आवा, मिला, एकर बर धन्यवाद हे। अउ एकर माध्यम हे कि आकाशवाणी के माध्यम से भी हमन जुड़थन, एक दूसर ला जानथन, पहचानथन, क्षेत्र के बारे में जानथन। अउ वही प्रयास म आप मन आवा, जानव, पहचानव, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद मितान, धन्यवाद। आज के कार्यक्रम में का गीत सुनाबो आप मन ला? आज देख ले तुंहर मन के कोठा। अच्छा, हमर मन के सुनिहा। हाँ, हाँ। चला भाई, सुनात हन आप मन ला, आप मन के रेडियो सेट मा सुघर गीत ला। अउ हमर मितान मन भी सुनही। जी। अउ हमर मितान जी नहीं रिहिस हे, गेंदलाल सिरवाल जी ह। त फोन करिस, मोर करा आत हँव मितान रवे कही, त ओला त बस स्टैंड मुलाकात होइस हे। अच्छा, अच्छा। हाँ, गेंदलाल सिरवाल जी हे, संतोष सिरवाल हे, पुरुषोत्तम सिंह हे, सब झन रेडियो सेट मा पवन सेन हे, हाँ, हाँ। पन्नालाल सेन हे, राजपाल गजबे, फागूलाल यादव, सबके रेडियो सेट भेज दो गाना ला बढ़िया सन एक ठा। चलो सुनाओ आप सबो ये सुघर गीत ला। धन्यवाद मितान, धन्यवाद। हेलो संगवारी। हेलो संगवारी। जय जोहार जी। जय जोहार जी, पटेल भैया बोलत हस का? हाँ, पटेल भैया बोलत हँव, आप कोन बोलत हा जी? अरे भैया, जाने माने श्रोता बोलत हँव गा, मैं कर्मा चौक लोहारी डीही, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ ले अशोक कुमार साहू बोलत हँव भैया। अशोक कुमार साहू जी के बहुते दिन बाद संपर्क होइस हे, स्वागत हे भैया। भैया, नवरात्रि में होय रहिस भैया, मैं बड़ प्रयास में लगे हँव गा, लेकिन वही प्रयास करने वाला के हार नहीं होय कथे, है नहीं? हाँ, अक्ति तिहार मना के लगाए हे तो लग गे हे का तो? हाँ, अक्ति तिहार वाला भी लगाए भैया, लेकिन काहे रिंगे नहीं गिस। अब बहुत आज भी प्रयास करे रहे हँव। बिल्कुल, चल, बढ़िया बात हे, प्रयास करत रहा अउ संपर्क होइस। कार्यक्रम सुनत रहा कि नहीं सुनत रहा? अब कार्यक्रम ला भैया, त आप मन तो जानत होगा, हमन हा नियमित श्रोता हरन हा, अब हमन तो कार्यक्रम डेली सुनत रहथन हमन हा। अच्छा, तो आज का गीत सुनाबो? अब गीत सुनना रहा भैया, आज धुरवा राम मरकाम अउ दुखिया बाई के एक ठन, ये तन के नइ हे ठिकाना रे, सब ला हे जाना, ये वाले गीत रहा भैया। अच्छा, चला भाई, आप मन के रेडियो सेट में सुनाओ ये सुघर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। जी, धन्यवाद भैया। ये तन के नइ हे ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। ये तन के नइ हे ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। धन दोगानी काम नइ आवे, ये तन हा कखरो संग नइ जावे। ये तन हा कखरो संग नइ जावे। धन दोगानी काम नइ आवे, ए तन हा कखरो संग नइ जावे। ए तन हा कखरो संग नइ जावे। छूट जाही रे माल खजाना रे, छूट जाही रे माल खजाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। ए तन के नइ ए ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। दाई ददा अउ भाई बहिनी, छूट जाही संग नारी हो। छूट जाही संग नारी। दाई ददा अउ भाई बहिनी, छूट जाही संग नारी हो। छूट जाही संग नारी। धरम करम ला, धरम करम ला झन तैं गंवाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। ए तन के नइ ए ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। हेलो संगवारी। राम राम संगवारी। राम राम संगवारी। हेलो संगवारी कार्यक्रम में स्वागत हे। डी आर नारवानी, चेकोबेड़ा कैंप ले। डी आर नारवानी जी के हालचाल कैसे हे? बहुत बढ़िया हालचाल हे, बदलते मौसम में। अच्छा। कभी अड़बड़ घाम लगत हे तो कभी पानी आ जाथे। अच्छा, अच्छा। एकर बर मौसम सुहाना हो जाथे तो कभी गर्मी लगथे। एकर बर माननीय प्रधानमंत्री जी कहत हे मिशन लाइफ, है ना, यानी पर्यावरण के संग म रही करके अपन के जीवन शैली ला थोरकुन परिवर्तित करना पड़ही, पर्यावरण संरक्षण में हमला योगदान देना पड़ही। योगदान देना पड़े, सही बात है। आजकल लोगन के पास क्या टाइम बहुत कम है, तो देवे नहीं, लेकिन देना चाहिए, बिल्कुल समय निकाल के सब कोनो ला। बिल्कुल प्रयास करना चाहिए और प्रयास हो सकत हे, वृक्षारोपण करके कर सकत हन या प्लास्टिक के उपयोग कम करके कर सकत हन या खुला म कचरा ला नहीं फेंक के कर सकत हन या वर्मी कंपोस्ट खाद या कंपोस्ट खाद हमन भुइयां में डाल के भी कर सकत हन। बिल्कुल, बिल्कुल, कई तरीका है। अभी अगले महीना ले बरसात होथे तो कम से कम ज्यादा नहीं कर सके, एक पौधा जरूर लगावे। बिल्कुल। तो डी आर नारवानी जी ला आज का गीत सुनाबो? सुना दे आज मोला जावन देना वे, अलबेला मोर, अड़बड़ देरी होगे, मोला जावन देना। चला संगी, आप मन के रेडियो सेट म भेजत हन ये सुघर गीत ला। फोन करे बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। संझा के आए मुंधियारी होगे, गाय गरू आगे राजा अंधियारी होगे। संझा के आए मुंधियारी होगे, गाय गरू आगे राजा अंधियारी होगे। आए अंधियारी होगे रे। अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। आगी सुलगाहूँ दिया बारे नइ हों, चाउर घलो रांधे बर निमारे नइ हों। आगी सुलगाहूँ दिया बारे नइ हों, चाउर घलो रांधे बर निमारे नइ हों। हाय, निमारे नइ हों रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, ओ मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। कलकलहीन दाई मोला गारी दिही, भैया हे गुस्सेला मोला मारी दिही। कलकलहीन दाई मोला गारी दिही, भैया हे गुस्सेला मोला मारी दिही। हाय मारी दिही रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। काली फेर आहूँ देखे बर तोला, हली भली जावन दे मयारू मोला। काली फेर आहूँ देखे बर तोला, हली भली जावन दे मयारू मोला। हाय मयारू मोला रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। हेलो संगवारी। हेलो। हेलो संगवारी। हाँ, बड़े दिनों के बाद फोन लगे है यार। हाँ, राम राम। बतावा गा, आप मन के नाम ला बतावा। झूलेलाल कॉलोनी रायगढ़ से, हाँ, लक्ष्मण वाधवानी, श्रीमती विमला वाधवानी। हेलो। हाँ, स्वागत है वाधवानी जी के। हाँ, हाँ, रिकॉर्डिंग होथे ना? हाँ, हाँ। रिकॉर्डिंग होथे। अउ कार्यक्रम कैसे लागत है आकाशवाणी रायगढ़ के? अरे, एक नंबर लगथे गा। अच्छा। लेकिन कभी कभी ना फोन नहीं लग पाथे तो वो अटक जाथे गा। बिल्कुल, आप मन के आज फोन लगे हे। हाँ, अभी तो लगे हे, लेकिन हाँ, उम्मीद रहिस हमन के, मैं आज लगना चाहिए, एक दो हफ्ता नहीं लगे रहिस। हाँ, तो आज का गीत सुनाबो? है ना, मोर मितान मन के नाम लेबो ना गा। बिल्कुल लेवा। हाँ, हाँ, और है, का कहते हैं, राजटंकी से हमन के मितान है, चेतन दास सिंधी, हाँ। और चक्रधर नगर से प्रकाश नामदे और गेंदलाल श्रीवास, जी। ये दुर्गा चौक, जी, रायगढ़ जी। से। हाँ। पहले गाड़ी ला, गाड़ी में घुमाबो घर वाली ला, बच्चा मन ला। अच्छा, अच्छा। चला, चला संगी, सुनो आप मन के पसंद के सुघर गीत ला। गाड़ी बइला मा घुमाहूँ तोला वो, गाड़ी बइला मा घुमाहूँ। गाड़ी बइला मा घुमाहूँ तोला वो, गाड़ी बइला मा घुमाहूँ। छत्तीसगढ़ के देवी देवता के, छत्तीसगढ़ के देवी देवता के दर्शन तोला कराहूँ, दर्शन तोला कराहूँ। गाड़ी बइला मा घुमाहूँ तोला या, गाड़ी बइला मा घुमाहूँ। गाड़ी बइला मा ले जाहूँ तोला या, गाड़ी बइला मा ले जाहूँ। सबले पहिली करमू जाबो चंडी के दरस कराहूँ। सबले पहिली करमू जाबो चंडी के दरस कराहूँ। गंडई म जाके गंगई माता के दर्शन तोला कराहूँ। गंडई म जाके गंगई माता के दर्शन तोला कराहूँ। डोंगरगढ़ के बमलेश्वरी माँ, डोंगरगढ़ के बमलेश्वरी माँ, जाके चुनरी चढ़ाहूँ, जाके चुनरी चढ़ाहूँ। गाड़ी बइला मा घुमाहूँ तोला या, गाड़ी बइला मा घुमाहूँ। गाड़ी बइला मा ले जाहाँ तोला ओ, गाड़ी बइला मा ले जाहूँ। रतनपुर के महामाई मा जाके मनौती मनाबो। रतनपुर के महामाई मा जाके मनौती मनाबो। शिवरी नारायण मा खल्लारी गिरोधपुरी घलो जाबो। शिवरी नारायण मा खल्लारी गिरोधपुरी घलो जाबो। बिलईगढ़ के बिलई माता के, बिलईगढ़ के बिलई माता के दर्शन तोला कराहूँ, दर्शन तोला कराहूँ। गाड़ी बइला मा ले जाहूँ तोला ओ, गाड़ी बइला में ले जाहूँ। गाड़ी बइला मा घुमाहूँ तोला या, गाड़ी बइला मा घुमाहूँ। भेलई म लोहा के कारखाना दुनिया भर हे सोर। भेलई म लोहा के कारखाना दुनिया भर हे सोर। रईपुर म बंजारी बिराजे ए मयारू मोर। रईपुर म बंजारी बिराजे ए मयारू मोर। इहाँ के माटी चंदन जइसे, इहाँ के माटी चंदन जइसे, एला तिलक लगाहूँ, एला तिलक लगाहूँ। गाड़ी बइला मा ले जाहूँ तोला ओ, गाड़ी बइला मा ले जाहूँ। गाड़ी बइला मा ले जाहूँ तोला ओ, गाड़ी बइला मा ले जाहूँ। हेलो संगवारी। नमस्कार, राम राम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, रामविलास पटेल भैया के संगे संग जम्मो श्रोता ला रविशंकर चंद्राकर दीवान श्री देवरी पलारी, जिला बलौदाबाजार, छत्तीसगढ़ से जोहार पहुँचे भैया। स्वागत हे, जोहार हे भैया। अभी ये दे अब गर्मी अब्बड़ चलत हे, पर्यावरण प्रदूषित हो गए हे, त इही बर चिंता करत संगवारी मन ला हम पेड़ लगाए के उदिम के बारे में कुछ कहना चाहत हन भैया। बिल्कुल, अउ मिशन लाइफ के तहत जीवन शैली म बदलाव भी करना हे हमला। जी। तो बतावा, का विचार हे, तेला बतावा। जी, उठो जवानो, पेड़ लगाओ, हर जगह हरियाली फैलाओ, पर्यावरण संरक्षण हेतु गांव में वृक्षारोपण करवाओ। आज प्रदूषित वातावरण है, मौसम परिवर्तन आया है, घट रहे हैं आज धरती में जंगल, शुद्ध पवन है गंवाया। हर गांव में प्रति परिवार के नाम में पेड़ लगाना है, फलदार फूल छाया वाले पौधों का रोपण कराना है। नीम, हरड़, बर, पीपल संग लगाए कटहल, आम, देखभाल की पूरी व्यवस्था, युग युग तक रहेगा नाम। गांव के प्रवेश मार्ग पर दोनों तरफ लगेगा छायादार, स्वच्छ रहे अपना गांव, रोग व्याधि नहीं आएंगे। पर्यावरण सदा अनुकूल, गांव की शोभा बढ़ाएंगे। एक पेड़ लगाना 10 पुत्र जैसा पुण्य है। आज सीताराम साहू जी के गीत सुनना है, बूझो बूझो गोरखना अमृत बानी, गिरे ले कमरा भीगे ले पानी जी। चला रविशंकर जी, आप मन ला सुनाथन आप मन के पसंद के गुरतुरहा गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। जम्मो संगवारी ला राम राम जोहार। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होय नासा जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होय नासा जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। तरी रे घइला ऊपर पनिहारिन, लइका के गोद में खेले महतारी जी। तरी रे घइला ऊपर पनिहारिन, लइका के गोद में खेले महतारी जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। निंगे ले कुकुर भूके ले चोर, मर गे मनखे झिकाथे डोर जी। निंगे ले कुकुर भूके ले चोर, मर गे मनखे झिकाथे डोर जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बांधे ले घोड़ा भागे ले खूंटा, चढ़ के नगाड़ा बजावाथे ऊंटा जी। बांधे ले घोड़ा भागे ले खूंटा, चढ़ के नगाड़ा बजावाथे ऊंटा जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। पहिली पूते पीछे भई माई, चेला के गुरु लागे पाई जी। पहिली पूते पीछे भई माई, चेला के गुरु लागे पाई जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। संगवारी हो, ये तो रहिसे आज के हेलो संगवारी कार्यक्रम। आज के कार्यक्रम म तकनीकी सहयोग मिले रहिसे जी.एस. मुंडा के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा विदा कार्यक्रम ले जाए के आप मन के संगवारी रामविलास पटेल ला विदा। राम राम, जय जोहार।